मुंबई मां ख़बर ईंदड़ बॉलीवुड अदाकार सलमान खान जे दोस्त ऐं तेलुगु फिल्म स्टार चिरंजीवी सलमान खान के पंहिंजी नई फिल्म गॉड फादर में मेहमान अदाकार तौर मुख़्तसिर किरदार अदा करण जी दरख़्वास्त कई, जेका सलमान खान फौरी तौर क़बूल करे वरिती। सभु ठीक हो, पर जॾहिं चिरंजीवी सलमान खान के मुआवज़ो ॾियणु चाहियो त सलमान खान काविजी पियो ऐं इनकार करे छॾियईं। सलमान खान खे जेका रक़म मिलणी हुई सा 200 मिलियन हुई, पर सलू भाई ये पैसा वठण खां इनकार करे छॾियो। न रुगो एतिरो, पर सलमान खान चिरंजीवी खे धमकियूं पिण ॾिनियूं त जेकॾहिं हिन पैसा ॾियण ते ज़ोर ॾिनो त हू फिल्म में मेहमान तौर किरदार अदा न कंदो। चिरंजीवी सलमान खान जे रवैये ते जज़्बाती थी वियो ऐं हिन खे हिकु प्यारो ऐं दोस्तनि जो दोस्त करार ॾिनो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।